राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो भई काल वीडियो गेरी थी एक, उस पर बहुत बढ़िया बढ़िया कमेंट आ रहे हैं। कुछ उनका आंसर देणा है, कुछ और भी हैं पहले के कई, उनका भी देणा है। तो मखा चलो बैठ के बात कर ल्यां और एक वीडियो बणा देवां, व्लॉग अगले दिन गेर देवांगे। तो एक तो कई बार न्यू बूझ ली कि भाई कपिल एक वीडियो में लंगड़ांदा उठ्या था उस पर तै, खाट पर तै, कि भई कपिल के पां कै के हो रहा है। तो गाम में तै आए नै, जब मेट्रो तै उतर के नै सीढ़ियां में उतरण लाग रहे थे, कत्ती एक पैड़ी रह ली थी, जब कपिल का पां मुस गया अर बानू नै गोदी में ले रहा था, वो पड़ गया फिर। तो वो ये न्यू पां हो गया उसका, न्यू होण कारण वो फिर 2-3 दिन दर्द सा रहा उसका। पट्टी बांधी गर्म और स्प्रे सापरे मारी, इब वो ठीक हो रहा है कती। तो ज्यां तै लंगड़ावै था वो, 1-2 दिन रहा था दर्द हा उसका। और भाई फिर एक वीडियो गाम आली गेरी थी कि भाई मैं आड़े रहण लाग गी, तो उसमें भाई किसे नै न्यू कही, ठीक है, अच्छी बात है, आड़े रहण लाग जा, बढ़िया है भाई, खेत में रहण लाग जाओ, चाहे कई खेत की भी कहूँ हैं। एक बेटी नै लिख्या के भाई आड़े मत रहो, उड़े रहो दिल्ली ए, भाई बालक भूल जाओगे आपनै और अच्छा ना लगेगा भाई। बहुत सारी बात लिख रखी थी, बड़ा ही कमेंट था उस बेटी का ही, फोन तो मैं नहीं ले रही न्यू, तो वो मेरे बहुत पसंद आया वो कमेंट भी कि भाई उड़े रहो धोरे। अर बात भी सच्ची है भाई, अपणापण कोनी रहवेगा दूर रहण में तो। अर भाई एकले एकले से हो जाओगे, वो उड़े एकले, आप आड़े एकले। तो बहुत पसंद आया बेटी का वो कमेंट और बहुत अच्छा लाग्या मन्नै, दिल तै धन्यवाद बेटा, इतनी बढ़िया सोच और इतनी बढ़िया बात लिखण खातर। तो भाई कई न्यू भी पूछे हैं कि भाई हाँ, के करोगे, उड़े ए रहोगे के, के करोगे? तो भाई कुछ नहीं बेरा किस्मत का, बोल्या बेरा ना, छोरे या गाड़ी कित ले जावेगी, तो या किस्मत कित कित ले जावेगी, के के होगा, इब कुछ नहीं कह सकते। साहिल नहीं सेट होंदा है, नहीं ब्याह था जांदा है, इतना कहें का कुछ नहीं बेरा, कित के होणा है, कित के नहीं होणा है। तो वो तो मैं उड़ै ऊँ जा रही थी, पहले मैं तो 14 की धोक लाण गई थी और उसके बाद फिर नौमी की लाणी थी। तो ज्यां करके नै अक भाई फिर दूसरे फेर नै आणा पड़ेगा, इतना कुछ दिन घरां जा आई थी, इतना फिर टेम हो गया था गूगा नौमी का, मखा या धोक ला के नै फिर चाल पड़ूंगी। वा बात न्यू थी। और इब आ जावां भाई काल आली वीडियो पर, बूझ रखी थी भाई घरां का के करणा चाहिए, तो किसे नै कह रखी है भाई इसनै किराए नै दे दो, ठीक रह जावेगा। तो भाई 2 साल हो गए बाट देखदी, या है अक भाई कोई रहण लाग जावे इसमें, कोई आए जावे इसमें, कोई नहीं आंदा। अर पाड़ देंगे ना उस दिन आ भी जाएंगे, और उस दिन कह भी देंगे कि हम रह ल्याए, हम ले ल्याए, हम ले ल्याए। बोल्या मरया पाछे बैद भतेरे, बिक्या पाछे गाहक भतेरे, वा बात होया करे। तो पाछे आ जाएंगे, इब कोनी कोई आंदा। और कईयां नै कह रखी है कि भाई आड़ै रहण लाग जाओ साहिल अर तू, तो भाई दोयां के बस की बात नहीं है रहण की। और फिर साहिल भी अपणा कै तो कुछ नौकरी का ए देखेगा, कुछ अपणा प्राइवेट धंधा ए देखेगा, खेत में रह के के करेगा? डल्या में डल्या होणा है खेत में तो। और सब तै पहली बात, दो माणसां का धर्म ही नहीं है समाणे में रहण का। कति एकला घर है अपणा उड़ै, कोई नहीं है उड़ै घर किसे का भी, मतलब ना ही कदे बणे। या भी है कि एक तो न्यू आस होया करे भई कदे किसे दिन बण जावेगा, तो वा भी कोई नहीं। तो भाई रहण का तो दोयां का कोई सवाल पैदा कोनी, नहीं रह्या जावे। भाई तीसरी बहू आ जाएगी तो भी मान ले तीन रवांगे तो कोनी रह सकते। आजकल सेफ्टी जरूरी है अपणी भाई, ये के के हाल हो रहे हैं अपणे देश के, के के कांड होण लाग रहे हैं। तो तीन हो जावां तो भी घर में दो लुगाई, एक आदमी, बालक है, वो भी तो नहीं उठा होंदा कुछ भी। और उल्टे लागण का भी नहीं बेरा आज के टेम में, कोई के हो जावे, के घट जावे। फिर सब तै फालतू कमेंट है कि भाई हाँ, इसने पाड़ ल्यो और भाई पाड़ के ना अपना घरां बना ल्यो, भई यो यूज में आ जावेगा सामान। तो या है मन्नै सोच राखी है, अगर बन जाएगी तो। और न्यू कहा करें ना कि भई सोची बनदी कोनी, तो सोचदी भी डर लागे है कि भई सोचोड़ा काम होवे ही कोनी तो फायदा के है। लेकिन हाँ, सोच हाल फिलहाल या ए राखी है कि भाई गाम आला घणा पुराना हो रहा है, उस पर भी ये कोई रिपेयरिंग का जिक्र करया करदे, जब ये कमेंट आया करदे कि भाई इसकी रिपेयरिंग मत करवाइयो, वो भी घणा पुराना हो रहा है, कोई फायदा कोनी, इसतै अच्छा तो दो कमरे पाड़ के अपने भाई नए बना द्यो। तो फिर मेरे भी न्यू ध्यान में बात आई कि भाई ठीक कहवैं हैं, या ही बात सै, उस पर तो पीसा खराब करना। एक बार करवा ली रिपेयरिंग उसकी, कई बार न्यू कोनी करवाई ना है, बहुत घणी बार करवा ली, ना तो इब ना पड़ ले वो, बहुत पुराना मकान है, 60 साल पुराना है। तो वा तावली ए भीतर ईंटां में मान ल्यो भई जो गार सै उसमें मान ल्यो नूणी बड़ रही है, तो वा जब झड़ झड़ की पड़न लाग जावै है। फिर मखा चलो यो ही कर ल्यां। फिर जावां हां जब उड़े भी न्यू खराब शराब पावै है डेयरी में भी सौदा, तो मखा भाई अगर इब या चीज यूज आ जा तो बहुत बढ़िया हो जा। न्यू सोच रहे हां। फिर एक आधा कमेंट था कि भाई बेबे पुराणी याद है दोनों जगह, भाई क्यों पाड़ो हो इन्नै? तो बेबे के करां, एकली यादां का सहारा कोनी काम चलदा है। याद तो वे पुराणी याद जब खराब होवै हैं, माटी में मिले हैं, तकलीफ भी उतनी होवै है उस टाइम पर। फिर जब भी जाऊँ हूँ गाम में, डेयरी में नहीं जा ल्यूँ, जी नहीं लागे। डेयरी में जाऊँ, सब किमे खराब होंदा देखूँ, रोया बिना नहीं रहा जावे। हर बार का काम है यो, सिर में दर्द होके आवे फिर उड़ै तै। तो ये याद तकलीफ भी इतनी ए देवै हैं, बहुत घणी। एक बाहण ने कर रख्या था कमेंट कि बेबे भाई बड़ा दुख होवै है देख के, देख कितनी चहल पहल रहा करदी, कितना भाई आड़ै क्यूकर रहा करदे, क्यूकर मन लाग्या करदा। तो वा ए बात है बेबे, देखणियां के, बाहणां के, बेटियां के इतनी तकलीफ हो तो मेरे देखो फिर कितनी होंदी होगी वो देख के ना। अक हाँ भाई, आड़ै या वा ए जगह है, माणसां का, डांगरां का, कुत्ते बिल्लियां का, साधनां का, आड़ै ठिकाणा ए कोनी था। किसे टाइम फुर्सत ए कोनी होया करे थी कि भाई ल्या दो घड़ी आराम भी कर ल्यां, इसी थके रहवां थे सारी बार। कितनी रौनक रहा करे थी, बूढ़ा भाई सब कुछ खराब होण लाग रहा, तो देखो कितना जी दुख पावै है। फिर न्यू सोचां भाई मखा काम में आ जावे या चीज, उड़ै भाई ढंग की जगह बन जावे। अगर भाई रहना भी पड़ जावे तो फिर उड़ै तो रहण की जगह काम में भी चाहिए ढंग की। अर भाई नहीं रहना पड़ेगा तो भी फिर किसे टेम भाई आणा जाणा है, इब्बे तो ब्याह शादी है भाई, बालक चीलक होणे हैं, जापे धापे हैं, सारे काम अपने घर में होंगे, उड़ै ही करने चाहिए। बाहर किराया पर तो भी आदमी कितना ही रह ल्यो और कितना रह ल्यो, तो काम तो फिर अपने हो जो है भी घर में होने चाहिए, तो इस हिसाब का बन जावे, हो जावे, खर्चा कम लागे भाई। गाटर पत्थर हैं, ईंट हैं, वो सामान सारा यूज में हो जावे भाई, मिस्त्रियां की दिहाड़ी लाग जावे। ईंट की सही, ईंट कहूँ सूं, सीमेंट, रेती रोड़ी भाई ये आ जावें तो आधा खर्चा घट जावे। तो यो ही सोच रहे हैं, देखो बनना है जो किस्मत में मंजूर है, वो बेरा हुंदा नहीं आपां ने क्याहें का भी कि के बनेगा, अगर के होगा, ढके ढोल सैं ये जिंदगी की एक कड़वी सच्चाई है या। आपां भी उस प्रकार तै चालां हां जिस बळे ऊपर आले ने अपणा तै चलाणा है, ज्यूकर जो अपणा तकदीर में लिख्या है आपां जो भोगणा, सोचोड़ा नहीं होंदा कुछ भी, लेकिन सोचे बिना डट्या भी ना जांदा। ये जिंदगी कोन चालै, के हम सोचां नहीं के तो सोचांगे, खराब सोचां कोनी, एक भी सोचां तो के बढ़िया है बढ़िया, लेकिन वह कोनी होंदी अपनी सारी पूरी सोचोड़ी बात। तो सोच तो रहे हाँ, सोच्या तो होली धोरै भी था, अक भी चलो होली पाछे जाणा था मन्नै, अगर रिपेयरिंग करवाया मकान की तो उस टाइम देखो राम नै वा होली ही कोनी आण दी। होली पर इतना बड्डा हादसा कर दिया, वो फेर आप रुक गया सारा। तो इब 5-6 महीने हो गए उन बातां नै। इब फेर दूसरा बड़ा सोच बन गई, अगर वो उस टाइम रिपेयरिंग हो जाए तो न्यू का न्यू रहणा था, फेर तो पाड़न का मतलब कोनी था। तो बोल्या होणा वो है जो मंजूर हो है। तो यो मेरे हिसाब में ऐसा लग गई तो भाई नया ही बनना हो, उस टाइम टाल होगी। तो भी देखो के बनेगा, के होगा। बहुत बहुत दिल तै धन्यवाद सारा परिवार का, सब नै इतना कुछ बताण खातर, अपनी अपनी सलाह देण खातर। तो भी जुकर जुकर होगा, जुकर दिखांदे जावांगे, बतांदे जावांगे के होगा के नहीं। और दांत चढ़वा के आई हूँ काल दो, तो थोड़ा सा मुंह सा दुखै है बोलण में आड़ै तै। ये दांत लकड़ रहे थे, तो हंसदी बोलदी ये न्यू का न्यू खुला काला दिखे था, थोड़े अच्छे कोन लाग रहे थे। तो ये चढ़वा लिए मन्नै, काल चढ़वा के आई हूँ। और महंगाई का बेगन हो रहा है, 7-8 हजार रुपये लाग गए। एक उरले दांत का थोड़ा हा करवाई थी RCT सी, इसमें कैप चढ़वानी रह रही है, वा चढ़वाऊंगी। और एक आधा मऊ थोथ सी हो रही थी, कीड़ा तो लाग कोन रहा था, वो हो रहा था खाली सा, तो रोटी खांदे नी दिक्कत बने थी, वो भरवाई है। और दो ये चढ़वाए हैं, तो दो ये थे, दो फिर साइड का सपोर्ट लेण खातर कैप बनी, चार बनी ये। तो कसूत खर्चा लाग है, के माणस करवा ले, के नहीं करवा ले। तो भाई राम राम सारी यूट्यूब फैमिली नै, अपना प्यार साथ सपोर्ट न्यू बनाए राखियो, न्यू सलाह मशवरे देंदे रहियो। और भाई न्यू अपने बोले सूझे तो बूझे अच्छा हो है। स्याणे माणसां की कौड़ी बात सही है। तो के बेरा किसका किसकी के बात समझ में आ जावे, कौन सी अच्छी लाग जावे और कौन सी ठीक हो, कौन सी गलत हो। खुद की सोचोड़ी बात गलत हो जावे और भाई कमेंट में पढ़ोड़ी बात बढ़िया लाग जावे, तो वा अपनाई जावे। तो सूझबूझ, मतलब बूझ ताझ के नहीं करना चाहिए माणस नै काम। हम वो कहा करें भी बड्डे स्याणे माणस का, सारा घर का कुणबा भी सारे माणसां नै बैठ के बोल बतला के अपनी सलाह लेनी चाहिए। तो भी घर के माणसां की सलाह भी लेवा, वा भी जरूरी हो। और भाई यो भी अपना कुणबा है, परिवार है, तो इन पर भी सलाह लेवा अपनी, या भी जरूरी है। सारी बात बतावा, बुझा, और बहुत अच्छा लागे है। ध्यान तै इतनी वीडियो देखो और भी कमेंट फिर करो हो, बताओ हो, अपनी अपनी सलाह देओ हो, तो यो अपना प्यार साथ सपोर्ट न्यू बनाए राखियो और न्यू वीडियो ल्यांदे रवांगे, दिखांदे रवांगे। तो इब जय राम जी की सारयां नै।